श्री हरिगुरुभ्यो नमः. काली आम्ही श्रीमद्भगवद्गीताचे सर्वे अध्यायाचे प्रथम श्लोक सर्वे श्लोक सांगून ताजे अर्थ सांगिल्लो आसा. आजी दोन्ही श्लोक ऐकूया. अभय प्रसाद तुमगेल मुखार सांगता. ओम संजय उवाच दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यामुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्. काली आम्ही धृतराष्ट्र उवाच म्हण सर्वे श्लोक ऐकले ती. धृतराष्ट्रानं संजयाला निमगुचे कुरुक्षेत्र युद्धक्षेत्रांत पांडवाल आणि कौरवाल मध्ये युद्ध जातरच नव्हे ताजी परिस्थिती कसं जाला म्हाका सांग म्हण. कसं जातरच ते म्हाका तूं कळोका म्हण म्हणटा. दोन्ही श्लोकांत संजय सांगता, हे राजा, पांडवाल आणि कौरवाल मध्ये युद्ध जातरच तशें आसतना पांडवाल तसं एक व्हड सैन्य राबला कुरुक्षेत्रांत. ते पळोवन दुर्योधन तागेले आचार्य जावन आशिल्ले द्रोणाचार्यालेगे वचून सांगतरस कुरुक्षेत्रांत पांडवाल व्हड सैन्य राबला तूं पळयला म्हणून तागेलो आचार्य जावन आशिल्लो तागेले विशय कळयता हाडटा. ह्या दोन्ही श्लोकाचे अर्थ. Sanjaya said, O king, after looking at the army arranged by Pandavas, Duryodhana approached his teacher Dronacharya to inform about the military arrangements of Pandavas. पाय तिन्ही श्लोक ऐकूया. सर्वे जना सुखिनो भवन्तु. धन्यवाद. धन्यवाद.